श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी विद्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे मी आपल्या स्वामी महाराजांचं कालभैरवाष्टक स्तोत्र बोलून दाखवते ते तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कळवा स्वामी महाराजांचं कालभैरवाष्टक स्तोत्र पटंग केलेले आपले सर्व कामे मार्गी लागतात आपल्या घरामध्ये लागणारा ग्रहदोष चा नाश होतो आपल्या घरामधली नकारात्मकता बाहेर निघून जाते श्री कालभैरवाष्टक स्तोत्र सर्वांनी पठन करावे हीच स्वामी भक्तांना विनंती मी आपल्या स्वामी महाराजांचं कालभैरवाष्टक स्तोत्र पठन करते ॐ देवराज्यसेवमानपावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिरुन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरम्बवाप्ति तारकम्बरं नीलकण्ठमीप्सितार्तदायकत्रिलोचनम् कालकालमम्बुजाक्षमक्ष शूलमक्षरं काशिका पुरादिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपानिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षर निरामयं भीमविक्रम प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिका भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तमस्तलसितसमस्तलोकविग्रहं विनिको नेहेमकिङ्किनीलसङ्कटे काशिका पुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालक अधर्ममार्गनाशकम् कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं युगम् स्वर्णवर्णशेषपाशोभितागमण्डलं काशिका भजे रत्नपादुका प्रभाभि रामपातु म्यम्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षनं काशिका पुरादिनात् भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमग्नशासनम् अष्टसितिदायकं कपालमालिकन्दरम् का काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकविशालकीर्तिदायकं काशिका वासलोकपुण्यपापशोधकं का का युभुम् नितिमर्घगोविन्दं पुरातनं जगत्पति काशिका पुरादिनाथ कालभैरवं भजे कालभैरव पठन्ति ये मनोहर साधन विचित्र ज्ञानमुक्तिसाधनविचित्रपुण्यवर्दनं शोकमोहदैन्यलोपकोपतापनाशनम् ये प्रयान्ति श्रीमंत शंकराचार्य भैरव अष्टक संपूर्ण तुम्हाला ही आपल्या महाराजांची छोटीशी सेवा कशी वाटली ते नक्कीच कळवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांना सुखाच ठेवा आनंदी ठेवा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना Thank you so much. Bye bye.